बचले का बा एजा से तू चल जा। ऐसे काहे बोलत बाड़ू? तार दिमाग ठीक बानू? हमार तो दिमाग ठीक बा बाकी तहार दिमाग ठीक नहीं थे। अरे भाई का साफ साफ बताई तू। ये भइल बा कि एगो हम गरीब के बेटी है, तू एगो अमीर के बेटा, हमारा तुम्हारा कैसे रिश्ता हो सकेला? हमार बाबूजी तारा घर गई रहन तो हमारा तुम्हारा बचपन के रिश्ता करे तहार बाबू इनकार कर दिल। इनकार कर दिलन? ई नहीं हो सकता। ये भइल बा कि एगो हम गरीब के बेटी है, तू एगो अमीर के बेटा, ई कैसे रिश्ता हुई? ई